छोरी। आहा, आहा। छोरी लकड़हारी। आहा। इसका बेस खत्म कर दो, बेस। ताऊ जी, घोर बियाबान जंगल में अगर इतनी पैनी आवाज सुनाई दे, तो नू मत सोचियो कोई और हो, कह दे कोई भूतनी, पिचासनी, डंकनी हो, डर जाना चाहिए। ओ छोरे! अरे? मैं कोई भूतनी नहीं हूँ। अच्छा। मैं एक लड़की हूँ, लड़की। लड़की? हाँ। फिर आड़े क्यों फड़की? क्यों फड़की? हाँ। आपके इस रूप हुस्न को देख करके। मेरे इस रूप हुस्न को देख करके। आपकी इस बॉडी को देख करके। आहा। मैं आप पे मोहित हो गई। मोहित हो गई? हाँ। मोहित मतलब? मैं आप पे मर चुकी, मुझे आपसे प्यार हो गया। प्यार? हाँ। अच्छा, और क्या हो गया? इतना सुंदर, इतना सुशील लड़का मैंने नहीं देखा। मैंने हर जगह गई हूँ घूमने के लिए, देश विदेशों में भी गई हूँ, लेकिन इतना सुंदर, इतना स्लिम बॉडी वाला लड़का मैंने पहली बार देखा है। आपको देख के मुझे आपसे प्यार हो गया। अच्छा। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? हाँ। यो के बला को नाम से? ए? शादी क्या होती है? शादी नहीं पता? ना। बता देना ताऊ जी। ताऊ ने भी शादी को ना बेरो है, ना भी इनको ही बेरो है। शादी की नहीं पता? नहीं पता। अच्छा चल, नू बता, ब्याह की तो पता होगी? ब्याह भी का भी नहीं पता। के हो है इसमें शादी में कुछ इसके वो बता चल, तरीके। आजकल के वो ज्यादा फैशन में चल रहा है लव मैरिज। हाँ, हाँ, हाँ। वो तो पता होगी? नहीं, वो भी नहीं पता। वो भी नहीं पता? है। बताना के के हो है शादी में? कति ठुंड का ठुंडी है तू। मतलब शादी का मतलब ये होता है, हाँ। एक लड़का एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। हाँ, हाँ। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है, मांग भरी जाती है, और भी बहुत सारे काम होते हैं। अच्छा। अब सारे यही पूछेगा तू? तो उसको हमारे जंगल में जिंगा लाला बोलते हैं। ओहो, जिंगा लाला, ताई जी जिंगा लाला। हाँ। तू नू ही समझ ले, मैं तेरे साथ में जिंगा लाला करना चाहती हूँ। अच्छा। हाँ। आप मेरे साथ में शादी करना चाहती हैं? हाँ, क्योंकि मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। कन्या। हाँ। आपकी वेशभूषा को देख करके, हाँ। आपके रंग रूप को देख करके ये प्रतीत होता है कि आप किसी राजा महाराजा सेठ साहूकार की लड़की हो। हाँ, वो तो मैं हूँ। और मैं निर्धन गरीब लकड़हारा। हाँ। आपका मेरा कोई जोड़ा नहीं है। जोड़ा? आगे जाओ। अरे पागल, जोड़ी। अच्छा। म्हारी देख बढ़िया जोड़ी लग रही है। ना। सही लग रही ना ताई? मोटू पतलू से। ना, तेरी मेरी जोड़ी कोन्या। ना, ना, बढ़िया लग रही। सुन मेरी बात। कुछ कहना चाहती हो? हाँ, कहना चाहती हूँ। सुनाइए। आई गुरुजी। हाँ। हो लकड़हारे मने। तने? मने। हाँ। हो तेरा प्यार चाहिए से। तन्ने मेरा प्यार चाहिए से? तेरा प्यार चाहिए से। पर सुन ले। क्या? सै तू राजा की, हाँ? सै तू राजा की छोरी, तने कोई राजकुमार चाहिए से। अरे पागल, राजकुमार की जरूरत नहीं, जब दिल आ गया, वो नहीं सुनी तूने कहावत? के? कि दिल आ गया गधे पे तो परी क्या चीज है? गधे पे? हाँ। मैं गधा हूँ? कुछ भी समझ ले। गधा की पिछाण भी गधी करे से। सुन ले। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, हाँ। लकड़हारे मने तेरा प्यार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। वाह, छोरी। इतना सारा म्यूजिक बजा करके फिर और इतना बड़ा बजाओगे, पूरी रात म्यूजिक म्यूजिक में निकल जाएगी। सावित्री। न्यू बता, मेरे इस हलचल को देख करके कुछ कुछ हुआ? मुझे? हाँ। मन्ने न्यू फील होया, तेरे में मिर्गी आगी। ओहो, मिर्गी नहीं। तो? पागल, खुशी हो रही है, खुशी है, मेरी फीलिंग देख। हाँ, तो मतलब शादी करना चाहती हो मेरे से? हाँ। पर सुन ले भाई, दौलत की गुंजाइश बिना कौन बहू ना डाटे। ओहो। मैं गरीब आदमी हूँ, बाणिए के जाऊं, लकड़ी काट के लकड़ी गेर के आऊं। अच्छा। वो मन्ने बेचारा राजी होके दो रोटी, तीन रोटी दे दे। ओहो। तीन रोटी में एक मेरी माँ खा ले, ओहो। एक मेरे पिताजी खा ले। खाने की दिक्कत है। और जो सब तै लास्ट में पतली सी हो, मैं खा लूं। तू के खावेगी? खाने की दिक्कत है। हाँ। घर में कितनी रोटी बने? तीन। हाँ। एक आपकी मम्मी जी खाती हैं, एक आपके पापा जी खाते हैं। हाँ। एक रोटी आप खाते हो। कोई बात नहीं, तेरी एक रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। ओहो। इतना छोटा सा। ताऊ, इब भी टूक बाद में बिलांद की बिलांद लेगी या। ना, ना, ना। तो? हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी हाँ। एक समस्या है। क्या? तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। ओए बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गेल्या, हाँ, हाँ। इस कंगले गेल्या शादी करके हो जागी तंग। ओए कंगले गेल्या शादी करके हो जागी तंग। कंगले गेल्या शादी करके हो जागी तंग। पूरा हो रा मलंग, मैं। पूरा हो रा मलंग। अब नर चाहिए से। पर क्या? पेट गुजारा। ओए। कोन्या रोटी। अच्छा। पेट गुजारा करने ने रोजगार चाहिए से। ओए पेट गुजारा करने ने रोजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? आहा। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। ये बात। क्या बात है। न्यू बता। हाँ जी। तन्ने दिक्कत क्या है? दिक्कत? हाँ। यही दिक्कत थी, बता तो दी। मतलब तू शादी क्यों नहीं करना चाहता? मैं? हाँ। गरीब आदमी, दौलत की गुंजाइश बिना कौन बहू ने डाटे। अच्छा। तू देख कितनी सिंगरी सवरी अभी तो डोल रही, मन्ने तो रोटियां का भी लाले हो रहे हैं। अरे पागल, सब कुछ सिस्टम बन जाएगा, तू एक बार बस शादी की हाँ भर दे। अच्छा। अच्छा, मैंने नू इतनी देर तेरे से बात करती होगी, हाँ। अब तक मुझे ये भी नहीं पता कि तेरा नाम क्या है, तू कहाँ का रहने वाला है, तेरे घर में कौन कौन है। पहले तू अपना नाम बता। नाम? हाँ। मैं बताऊं पहला? हाँ। तू बता देना। नहीं, पहले आप बताइए। क्योंकि म्हारा बड़ा बूढ़ा नू कहा करे, नू कह, गाय न्याणा की और बहू ठिकाणा की। तो आप बताओ पहले, आपका क्या नाम है? मेरा नाम है सावित्री। सावित्री। हाँ जी, अब आपका नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। ओहो, जोड़ी मिल गई जी, नाम राशि एक। अच्छा। और ये बढ़िया बात है कोई। बढ़िया बात है। ओहो हो। क्यों? पर राम के रावण की के राशि थी? के राशि? एक राशि थी। तो अच्छी, अच्छा। लठ बाजा था। ओहो। कंस की और कृष्ण की भी एक थी, लठ बाजा था। तेरी और मेरी एक राशि, अपना भी लठ बाजेगा, तो अपने घर जा। अरे वो तो सारे मर्द मर्द थे, हम तो धड़ीमीन हो गए। हाँ, तो मर्द लुगाई होगी उठे तो घणी लड़ाई हो जाएगी। ना, ना, अपना तो सिस्टम बन जाएगा। सुन ले। सुन ले मेरी बात है। आहा। ओ तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन गाम नाम, इब तक पार्टी ना जान। मेरा जंगल के में, हाँ, हाँ। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। ओए जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए। हवेली चावेंगी मेरै टूटी सी छाण। ओए महल हवेली चावे मेरै टूटी सी छाण। ओहो, महल हवेली चावे मेरै टूटी सी छाण। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए सै। अरे एक ही सै मेरे कने कुर्ता यो, और कुर्ता भी नहीं, फाट जाएगा, छोड़ दे। हाँ, मर। के कह, कर ल्यूं गुजरान, तू भरतार चाहिए सै। हाँ। पर नई बहू नै, हाँ। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। अरे जाओ तुम चाहे जहाँ, हो, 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 हो। याद करोगे यहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम्हें जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। सुन ले, यानी कि तू तो मर भी सकती मेरे लिए, नू कहना चाहती है। बिल्कुल। इतना प्रेम हो गया। हाँ। भाई ताऊ जी ने न्यू बताओ यार, राजपाट, इतने शाही ठाठ में रहेड़ी, मेरी झोपड़ी में तै भी पाणी टपके और गर्मी में तावड़ा आवे, इतनी गरीब परिस्थिति में तू पहली बात तो रह नहीं पावेगी। अरे। और मेरी तो निभ रही है और निभ जाएगी। सुनिए, अपनी तो जैसे तैसे, अपनी तो जैसे तैसे, छोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, छोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका के होगा जनाबे आली? आपका क्या होगा? सुन, मेरे आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, मेरे आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? सावित्री। हाँ। एक समस्या और भी है मेरे साथ में। कौन सी समस्या? बस गौर करना, समस्या बहुत करड़ी है। कौन सी? म्हारे घर में छोटी सी तो झोपड़ी है। ओहो। दो ही खाट हैं। सोने की भी दिक्कत है। बहुत घणी दिक्कत है। खाणे की भी दिक्कत, सोने की दिक्कत, मतलब तेरे धोरे कुछ भी नहीं है। सुन ले। हाँ। बात सुन। बता। मेरे घर में सै दो खाट। अच्छा। एक पे मेरे पिताजी सो जाते हैं, एक पे हमारी मम्मी जी सो जाती है। अच्छा। बीच में कुछ दरी, तप्पड़ वप्पड़ बिछा के मैं सो जाऊं। ओहो। तू कित सोवेगी? वैसे मम्मी पापा ठीक ठाक हैं? वो आंखों से अंधे हैं। अच्छा। हाँ। अंधे हैं दोनों? हाँ। कुछ भी दिखाई नहीं देता? कुछ भी नहीं दिखाई देता। कति ब्लैक? निपट सूरदास। अच्छा। हाँ। कोई बात नहीं जी, ये दिक्कत भी नू मैं सॉल्व कर दूंगी नू। सोने की समस्या है, आप कहाँ सोओगी? अच्छा, इसलिए शादी नहीं करना चाहते। हाँ। घर में कितनी खाट है? दो। दो। हाँ। एक में मम्मी जी सोती हैं, हाँ। एक में पापा जी सोते हैं। पापा जी। हम एक काम करेंगे। क्या करोगे? दोनों ने एक खाट पे कर देंगे। ए। क्यों? बेशरम। अरे, हम एक खाट पे। मम्मी पापा ने एक खाट पे कर देगी? हो। वे बेचारे अंधे हैं, रात ने गुड़ गुड़ के नीचे पड़ गए तो चोट लग जाएगी उनको। अरे बेचारे वो अंधे चिपके सोते हैं। अच्छा, और हम दोनों एक खाट पे। और? अरे मेरे मम्मी पापा मेरे पास रहेंगे, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो के समझ। आजा। भाई बुजुर्गों, सावित्री कह रही थी उससे कि मेरे से शादी कर लो, लेकिन सत्यवान ने कुछ शर्तें रखी। सावित्री, मैं आपके साथ शादी कर लूंगा। कर लोगे? लेकिन मेरी कुछ शर्तें, उनको आपको मानना पड़ेगा। कैसी शर्त? पहली बात तो ये, सबसे पहली शर्त कि तेरे घर में घर जमाई बनकर नहीं चलूंगा। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, मान ली जी। मंजूर? मंजूर। दूसरी शर्त ये है कि तेरे बाप ते दहेज में 1 रुपया भी नहीं लूं। हाँ। अगर मेरे बाप कुछ सामान देने लगे कुछ घर का? ना, कदे रथ वथ दे दे, मैं नहीं। अरे एक बेड तो ले ले। मैं बड़ा स्वाभिमानी आदमी हूँ। अच्छा। गरीबी में रहना पड़ेगा। चल ठीक है, मान ली तेरी ये भी शर्त। दहेज नहीं लूंगा। ठीक है, मत लियो, मत लियो। सुन ले। और मेरे माँ बाप की सेवा मेरे से पहले करनी पड़ेगी आपको। अच्छा। जब तो शादी कर सकता हूँ। ये मैं आपको वचन देती हूँ। अच्छा। आपसे पहले मैं आपके मम्मी पापा की सेवा करूंगी। भाई, ताली बजानी पड़ेगी इस बात पे, अगर मम्मी पापा की सेवा। लेकिन मेरी भी एक शर्त है। क्या? वो भी आपको माननी पड़ेगी। बताइए। सुन। सुनाओ। ओ तेरे संग में, आहा। ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। मेरे अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। ओ बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा की होरी चहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा की होरी चहू। ओ, अमित चौधरी पे छम्मा की होरी चहू। औरत का ये शर्त आपकी। ये शर्त कौन सी? कौन सी शर्त? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। यानी आपको मेरे घर में आदर सत्कार, आपकी पूरी इज्जत चाहिए। बिल्कुल। पूरी चाहिए? पूरी इज्जत चाहिए, उसके बाद सारी कहना आपकी मानूंगी मैं। अच्छा। हाँ। पूरी इज्जत मिलेगी। अच्छा। पर क्या? जद्दी मर्द ने, हाँ। इस जद्दी मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जद्दी मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली, एक तू जो मिला सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। आहा। मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला तो मेरा दिल सारी बगिया खिली। ओ खिला दो मेरा दिल सारी बगिया खिली। और आया और नीचे गिर गया। आखिर सावित्री। जी महाराज। आप बड़ी भाग्यशाली हैं कि आपको मेरे दर्शन हुए हैं, मैं आपको प्रणाम करता हूं। जी महाराज। लेकिन मुझे एक बात बताइए। हाँ। कहा गया है कि उतने दिन जीवेगा बंदा जब तक उसका अंजल प्राण। पति प्रेम ने त्याग दिए, तू परमेश्वर में धर के ध्यान। अब इसका प्राणांत हो चुका है, इसके जीवन की घड़ियां समाप्त हो चुकी हैं और आप मेरे पीछे आकर मुझे परेशान कर रही हैं। नहीं महाराज, नहीं। आप ये कैसे कह सकते हैं महाराज कि इनकी जीवन पूरा हो गया महाराज? आप एक बार मेरे पति की उम्र देखिए और आप मेरी उम्र देखिए महाराज। हर इंसान का लेखा जोखा जो कि हमारे पास लिखा होता है, और उस लेखे जोखे के अनुसार अब सत्यवान के लिए एक श्वास भी बाकी नहीं है। नहीं महाराज, नहीं। आप अपने घर वापस चली जाइए। अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं महाराज, और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। ऐसा मत करिए महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज। ये समय है और समय सभी का होता है। मृत्यु अटल सत्य है और जो कि हो चुकी है, अब इसमें कोई विकल्प बाकी नहीं है। नहीं महाराज, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी महाराज। सावित्री, जिद नहीं किया करते। नहीं महाराज। तुम्हारा फर्ज पूरा हो चुका है। नहीं। जितने दिन तुम्हारे इसके साथ थे, उतने पूरे हो चुके हैं। अब वापस चली जाइए। नहीं महाराज, नहीं। जिद करने से कोई फायदा नहीं है सावित्री। नहीं महाराज, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। और अगर आप मेरे पति के प्राण निकालना ही चाहते हैं महाराज, हाँ। तो आप मेरे भी प्राण निकाल लीजिए, क्योंकि मैं अपने बिना पति के एक क्षण भी नहीं रह सकूंगी दूर महाराज। ये हो नहीं सकता। नहीं महाराज। सुनिए मेरी बात एक बार जरा। हाँ जी। हेर तेरा फर्ज हुया सावित्री, अब तू उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी, ओ क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी, क्यूकर जिंदगी कट जा। ओ तेरा फर्ज, हाँ। हुया सावित्री, तेरा फर्ज हुया सावित्री, अब तू उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी, क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी, क्यूकर जिंदगी कट जा। जाए, अगर तू दुनिया की और भी कोई खुशी मांगेगी, वो मैं तुझे दे सकता हूँ, लेकिन सत्यवान के प्राण नहीं। महाराज। हाँ। आप पहले मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे आपसे कुछ नहीं चाहिए महाराज। ये कदाचित बिल्कुल संभव नहीं है। अच्छा। हाँ, हाँ। तो सुनिए महाराज। कहिए। अगर आप मेरे पति के प्राण नहीं दे सकते, हाँ। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। क्या चाहिए? हाँ जी। बताना चाहोगी? हाँ महाराज। सुनिए एक बार। कहिए। हाँ। क्या मांगना चाहती हो? महाराज। हाँ। मांगने से पहले मैं आपसे कुछ चाहती हूँ महाराज। क्या? मैं आपसे पहले तीन वचन चाहती हूँ। अगर आप मुझे तीन वचन दे देंगे, जब ही मैं आपसे मांगूंगी महाराज। तीन वचन? हाँ महाराज। मैं तुझे तीन वचन ऐसे नहीं दे सकता। फिर? तीन वचन देने से पहले मुझे सोचना होगा और आपको भी एक वचन देना होगा। कैसा महाराज? वचन ऐसा कि इन तीन वचनों में तुम दुनिया की कोई भी खुशी मांग लो, लेकिन सत्यवान के प्राण नहीं मांग सकती। महाराज, आप ये क्या कह रहे हैं? ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं हाँ। कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, हाँ। तो